अस्सलाम वालेकुम जी। दुआ करने कि सारे दोस्त खैरियत नाल होणगे जी। आ साडा आ रहा जी सान, साडे फार्म दा सान ते सानी तो छड्डिया होया सी असीं, लेकिन आ तंग करन लग पिया, मारन लग पिया ते साडा दिल कीता उन्हां नूं कटा दईए। वेख सकदे माल तैयार हो चुका जी साडा ते जा रही है गड्डी माशाअल्लाह। बच्चे देखो किन्ने खूबसूरत बच्चे। साडे चैनल नूं जरूर सबसक्राइब कर लेना। बच्चा तुहानूं दिखाने दूजे नालों कितना उच्चा लगदा है। चेक करो माशाअल्लाह। आ साडे फार्म दा सान सी ते जा रहा है। अल विदा करके